संगवारी हो, एदे नमक डालत हंव करे में, देख सकत हो। अब आजकल के नमक ह पिसी हुई नमक हे संगवारी हो। हमन लोग लइका रहेन त जा रे दऊ एक मुठा लाबे नमक ला कहे दई बाबू मन ला। ओ अड़कड़ के ढीढ़ा नमक, ओइच ला गरवा ल खवाना हे, ओइच ला हमन खान। लेकिन बढ़िया रहिस ओहा, एकर से केमिकल दुनियादारी से। पीसी नमक हे, कई घांव डारे हंव, बहुत आगे संगवारी हो भाई, ज्यादा नहीं डारा, फिर आकुर हो जाही त उल्टा हो जाही, नहीं का? तो भाई मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमर ब्लॉग चालू होथे सुबह 8 बजे। आज थोड़ा संकेरहे उठ गए हन करेवा, अउ तो बस बुलाए के देरी हे, काबर कि कल संडे रहिसे तो खाली नहीं होइसे। और सोमवार तो फर्स्ट नंबर म हम हन, बस बुलाए के देरी, खाली हो जाए, खाली आ जाओ गाड़ी लेकर कही ना, तब बहुत अच्छा लागही। काबर के 4 से 5 दिन हो गए हमन ला। अमितो भाई परेशान हे मोबाइल देख देख के। अउ एती तो राजकुमार भैया ल देख सकत हव। अउ आज के बाद चूना भरबे दिले के पूछत रहिसे मोला, मैं बोले नाही करके। तब एती बलही खाली वाली करे बता के बतात हन आप मन ला। संगवारी हो, अभी तो खाना वाना नहीं बनायन हमन। अउ ये दे कैंटीन हे जस्ट बगल हे, अउ कभू काल वो कैंटीन नो हे, बंद वाला कैंटीन हे, ओती से अपन जो भी व्यवस्था में धर के आके मेर बेचत हे। ए दे देख सकत हव, मस्त इडली, ए दे नारियल चटनी हे संग में। ठीक है संगवारी हो, एक नंबर। काबर कि अभी सब्जी वब्जी हवय, टमाटर वाला अभी बना देबो त रात बर दुख पाबो। तेकर से अच्छा अभी नाश्ता कर लेथन, दोपहर में बनाबो। कैसे यार अमित? ठीक है, बढ़िया संगवारी हो, मस्त। अभी तो समय हो गए 9 बज गए, अभी तक तो नहीं बलाए। अब एती बलही आगे तो खाली वाली होही। तो भाई हो खुश, का बताई आप मन ला, खुश हो गए हमू मन कहत रहा। देखा 4 से 5 दिन ला रहे हन, अउ नंबर आ गया आपका, जाओ ऑफिस आओ कहिस त गे हन, त पर्ची आपका पहले से पहुंच गया है, जाओ कहिस हे। अब वो मेर ला तो आ गए हन, एती तो देख सकत ह पूरा लाइन लगे हवय। अब वो गाड़ी वो सामने में टेलर हे, ते एती यही तेकर ला जाबो हमन खाली करे। और जस्ट एकर आगे म ही मान के चला, वो टेलर के जस्ट आगे म 100-200 मीटर आगे म राइट साइड म खाली होथे करके बोलिस हे मोती भैया। वो दिन खाली करिस त पूछे। त संगवारी हो एती देख सकत ह, तिरपाल विरपाल खुल गए हमन के कहत रहा। और ओती और सामने वो देख सकत ह यार, दिखत हे वो मेर हवय चूना, टन बैग वाला चूना मन, वही मेर खाली होही। अब तिरपाल तो खुल गए, वो देख, एक ठा गाड़ी के आधा बचे, देख सकत हो। तिरपाल विरपाल मोड़त हे भैया ह। तब एती खाली वाली करके बतात हन आप मन ला, देख सकत ह, खुल गए हमन के तिरपाल ह। अब तिरपाल खुलही त एक ठो गाड़ी हमन के आगे म, बगल म, वो खाली होही, तेकर बाद हमन के तीसरा नंबर म हे। अब पता नहीं, अब तो देख सकत ह, 11:30 हो के समय ह, कम से कम 2-3 बजे तक तो खाली हो जाए दादा, शाम तक कसनो करके निकल जाई इहाँ ला, जेल ला कहत रहा। तो संगवारी हो, देख सकत ह, ये देवा, पाइन म लग गे गाड़ी हमन के, और देख सकत ह, ऊपर में एक झन भैया चढ़े हो देवा, ऊपर में चढ़े हो, देखे हेडरा हे, एती तो पूरा खाली हो हे, देख सकत ह देवा, ये चूना हे, एती खाली वाली करके बतात हन। त संगवारी हो, खाली तो हो गए, ओती ल देख बताया। ओई मेर खाली होइस हे हमन के गाड़ी ह, गाड़ी ला तो निकालत हन कदेवा, पीछू ल देख तो गाड़ी ला, गाड़ी निकाल के अब जाबो कदेवा, कांटा मेर जाना हे, कांटा वांटा करवाबो तहाँ फिर बाहर निकलबो। अच्छा लागिस, खाली हो गया था। अभी सामने देख सकत ह, कांटा मेर जात हन हमन। तो संगवारी हो, एती देख सकत ह, कांटा मेर आ गेन हमन। तो ये गाड़ी हे, ते कांटा में चढ़ही। तो एती अमित, कैसे हो भाई अमित? ये तो पर्ची ल देख सकत ह, धरत हे, पर्ची धर के कांटा मेर जात हे, हाँ। कार किया होती पता। पहली पर्ची लेगे बर लागथे, वो ड्राइवर देख सकत ह, गे रिहिस हे, वो अकेला हे, हेल्पर नहीं, ओकर करा पर्ची ल पहली देहे गे रिहिस हे नवड़ा। अब ओदे आगे, फिर गाड़ी ल आगे बढ़ाए गे हे। अब एती अमितो जात हे, देख सकत ह, जागा। तो एती देख सकत हो, गाड़ी चढ़त हवय। तो संगवारी हो, अभी तो कांटा वाटा करवाबो, कांटा ला तो बताई दे रहेन आप मन ला। कांटा वाटा करवा के फिर जे मेर ला वो ऑफिस हे, जे मेर पूछे गए हन, ते मेर फिर रिसीविंग करवाए जाए लागी। का वो वजन ला देखथे, कम हे कि ज्यादा हे, का हे तेला। अभी मेर कांटा वाटा करवा के फिर वही मेर जाबो। वो मेर राजकुमार भैया मामन हे, बनही तो मेर अच्छा व्यवस्था रही ना, गाड़ी खड़ा करे के जगह मिल जाही। तो मेर बोर में नहा वहा के जाबो बाहर। तो संगवारी हो, एती देख सकत ह, कांटा वाटा करवा के आहन, रिसीविंग करवाए जाबो का सोचत रहेन। त एक झन भैया बताइस हे, अभी तो 1 बज गे, तो सही में 1 बज गे समय ह। त 1 बजिस हे, त अब लंच होगे ओमन के, अब 2:30 बजे के बाद होही, त गाड़ी वाला देख सकत हे, गंदा रहिस हे, त गाड़ी ल धो देथन हमन, पानी के व्यवस्था ही में पूरा सीट वीट सब ल उठा देहन, देख सकत हे पूरा। एती गाड़ी वाड़ी धो के दे बोर हीच में नहाबो, नहा के तहाँ रिसीविंग करवाए जहाँ संगवारी हो। एती धोई चलत हे, देख सकत हे। त संगवारी हो, नहा खोर के त रेडी हो गेन हमन कदवा। एती देख सकत ह, भोले बाबा के आज पूजा पाठ भी होगे, सोमवार हे त कदवा। अउ गाड़ी ल भी बढ़िया धो डारेन, मस्त दिखत हे गाड़ी ह। एती अभी सामने के घास ल नइ लगाएन, थोड़ा धोए हन त गीला हे त सुखोए बदे, मतलब सुखोथन ओ मेरा। अब मैं जात हंव त पर्ची लेके रिसीविंग करवाए, काबर 2:30 बजे समय दे रिहिस, अब करेक्ट 2:30 बजे हे अभी। त जात हंव रिसीविंग वा करवा के आत हंव। ट्रांसपोर्टर ला बात करे हन त अभी तो प्रोग्राम नइ दिए हे, चांपा रायगढ़ तरफ का कहिस हे। देखा प्रोग्राम कुछ आ जाही त बताही, नहीं त शीला नगर पार्किंग में जाके रुकबो, त एती रिसीविंग उसीविंग करवा के आत हंव, त आगे बतात हन आप मन। त संगवारी हो, अब समझिया त शाम टाइम बज गे 3, 3 बज गे। अब अभी तक तो सुबह से हमन खाना नहीं खाए, जो भी इडली नाश्ता करे, वही नाश्ता हे कदवा। अउ रिसीविंग हे त मिल गे, देख सकत हे। तो माल तो 90 किलो कम हे, तो ओतका के तो भाड़ा नहीं कटना चाहिए। तो गाड़ी ले निकालत हन, आहे तिल निकाल के ऐसे बैक करे लगही। देख सकत हा, गेट में आगे हमन, पूरा लाइन लगे हे गाड़ी मन के। एती देख सकत हा, पीछू ती ले देवा। अब ए मेर तो आ गेन कदवा गेट में। अब जात हंव मैं ह एला रिसीविंग लोड करवा के। हाँ, एमन के मन जानथा, सरकारी कंपनी, सरकारी वाला काम करथे। अब एमन के मन कतना टाइम छोड़ही त, ओ दिन तो 10 बजे रात के छोड़े रिहिस अगले चक्कर। तब जात हंव मैं पर्ची वर्ची जमा करके आके। त संगवारी हो, आउट करवाए गे रहें त बोलिस हे, अब ओ दा का हे, हेमलाल गे रिहिस आउट करवाए, त पर्ची ल धर के गे रिहिस, त मोरो से पता नहीं रिहिस कदवा। आउट करवाए गे रहें तो बोलिस हे, पर्ची आउट करवाना नहीं पड़ेगा कहिस हे। ये तो, ए दे, पर्ची ल दे हमन ला, ये देवा। आए हन ततका टाइम तो इसको पर्ची को देना, फिर बाहर कर लेना गाड़ी की। अब देखथन त दिन भर के खाए नहीं, सुबह इडली खाए तीच से। अब खाना साना तो मिला ही नहीं। ते देख सकत हा, ए मेर बेचात रिहिस समोसा, ते दे दू दी ठे समोसा ल मारबो। ए दे लाड़ू, मूंगफली लाड़ू, अदे मीठा मस्त हे संगवारी हो। ए नान बूटी चीख के देखे रहे हो मेर में। एक नंबर हे मीठा, ऐसे लागत गुलगुल भजिया हे को। सही में। आज समोसा ला शुरू करत हंव मैं कदवा। अउ थोड़ा ठंडा हे संगवारी हो, सुबह के बनाए वाला होही हे तो देख सकत हो। तो ऐसे करबो, ड्राइवर लाइफ हे, मिल गे तीच सही हमन के लिए। भूख मरबो तो एकर से अच्छा भाई ठंडा रह जाए, गरम खाना हे, पेट भरना हे। अउ कतका टाइम मतलब छोड़ही बाहर, कोई गारंटी नहीं। 10 बजे रात, 12 बजे रात या अभी से छोड़ दिही, ताला फल कर दे दिस गेट ला, गे रहन त गाड़ी मन ला बाहर नहीं करत, ऐसा लागत बाहर में जगह नहीं कहूँ। का करिहा संगवारी हो, छोड़ही ततका टाइम जाबो। अब अंदर म हन ते मन के मर्जी के हिसाब हे, बाहर निकले म तहाँ त अपन मर्जी के मालिक बन जाबो, नहीं गा? तबे नाश्ता वा करबो, तहाँ आगे मतलब छोड़ही ततका टाइम निकलबो, संग के रहे छोड़ दिही त मेरा ब्रिज में जाबो, मस्त चिकन विकन कुछ लेबो, अउ रात के बनाबो, खाबो। त संगवारी हो, गाड़ी ला त छोड़त हे कदवा, बन गे, छोड़ दिस तिहा। अभी समय 5 बज गे। हमन सोचत रहे 8 से 9 बजे तक छोड़ही के, एती देख सकत हा गाड़ी धीरे धीरे बढ़त हे। अब बन गे, छोड़त हे त अनकाल म अभी लोड भी नहीं होही त बाहर मत रबो, आजाद पंछी हो गेन कहत रहा। अउ अच्छा लागिस हे, छोड़त हे त गाड़ी ला। अब निकल विकल के आगे बतात हन आप मन ला। संगवारी हो, खाली वाली करके निकल गेन हमन, अच्छा लागिस हे। अब 4 से 5 दिन में क्यों ना खाली होय, लेकिन ऐसे कंपनी में रहेन कि हमन ला जेल कस लागत रहिस हे, आजाद हो गेन, अच्छा लागिस। गंगावरम वाला ब्रिज हे, ब्रिज के पहली रुकेन हमन, ए मेर खाना वाना खाबो कदवा, अउ खाना खा के हमन जाबो शीला नगर पार्किंग, नहीं तो मतलब सीपोर्ट वाला रोड टोल मेर जाके सुतबो। काबर कल से, मतलब आज बोलत रहिस हे रायपुर के कुछ ड्रम व्रम करके हे, फिक्स भाड़ा में जही करके, चाहे 30 टन, 25 टन कतनो आए, 35 टन के भाड़ा मिलही, 1700 रेट करके बोलत रहिस हे। तब वो कैंसिल हो गए, का अपन कौशिक भैया ट्रांसपोर्टर हे, सुमन भैया वाला बात करे हन, तब वो भाई वो कैंसिल हो गए। कल चांपा को लोड करवाहाँ अरविंद के करके बोलिस हे, तो अरविंद के भी अच्छा खाली होथे टन बैग, कैसे गई? एक नंबर। ऐती हमर मोती भाई आए हे, देख सकत हा, हमन ला फंसा के अपन लोड करके भागत हे का देवा, कैसे गा? एक दिन रुके हैं, के दिन रुके हैं गा? तो संगवारी हो, एती देख सकत हा, सब्जी ल हमन के, ए दे आलू हे, अउ दे घर वाला रखिया बरी हे, अउ ए भांटा हे, अउ एती देख सकत हा, दे हमन करा तो पताले रहिस हे, ये सब चीज कहाँ लाइस कहत होइहा, ते गाँव वाला घर वाला बरी ददा हे, बिसान नहीं मिला हे, मोती भैया हमर दिस हे। अब चल नहीं हे कुछु करके, ए भांटा ओल दिस हे, अब मिर्चा नहीं रहिस हे तो मिर्चा ओल मांगे हन ओकर कर के देवा, तो एती सब ल पीस डारे हन, देख सकत हा देवा। एमा हे लहसुन, प्याज, मिर्चा सब पिसा गे हे। अउ त एती शुरू करत हन हमन बनाना का देवा। त संगवारी हो, तेल एती हमन के गरम हो गए। अब मोती भाई, हमन तो बनाए नहीं हन कभू बरी, लेकिन मोती भैया बताइस हे कि एला हल्का तर के निकालना हे करके, नहीं का? ये हल्का से, ज्यादा नहीं, हल्का। हाँ, बरी ल कौलथन तसने दे हल्का तलना हे का देवा। हल्का हल्का देबे, फिर त अपन लाल होई त निकालबे, ज्यादा नहीं। वही तो का, हल्का दे दे। हो गए का दे दे। बस, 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 ज्यादा नहीं। हो गए ना? हाँ। बीच में कैसे रोक के देखा, दू साल पलटा पलटा देन बढ़िया रही। हाँ। ज्यादा मत रोक, ये हो जाती है। ये तो ठीक है, अतके तार के। हाँ, बस निकाला गया। ठीक नहीं है ना? हाँ। तो संगवारी हो, एती देख सकत हा, बरी ला हल्का तले हन, ज्यादा नहीं। भैया बोलिस हे, मोती भैया, अब हमन तो बताए नहीं हन। तो मोला घर वाला कुछ चीज मान के चला पूछना रथे, तो मोर घर वाली लगाथों सीधा मैं। मोर घर वाली रांधे कूटे में एक्सपर्ट हे कहत रहा, सीखोय मैं इच्छा कहत रहा, लेकिन जानथे वो बढ़िया, ठीक हे रांधे कूटे बर। तो ओकर कर पूछथंव, नहीं ज्यादा समझ आए, फिर अपन अम्मा कर, दई कर पूछथंव, मोर बोधिन दई करा। वो फिर एक ठा बताथे, ऐसे ऐसे सुस्की ल रांधेन ते दिन पूछे रहेन, दई ल पूछे रहेन, अउ मोर घर वाली ल घलो पूछे रहेन। ते बरी तरा गे का देवा, अब एमा जात हमें जीरा, जीरा डालत हन देवा का देवा। जीरा नहीं रहिस हे, अभी ले हन कहत रहा, नहीं आ रही। जीरा डला गे का देवा, ए देवा। एकर संग में जो फोरन हमन एदे पीसे हन, ते हे। अब एला वही वाला प्रोसेस चलही, आलू रांधे रहेन तसने 1-2 मिनट एला भूनबो। एकर ले एती आलू कटा गे हमन के, देख सकत हा, बढ़िया छील के साफ काटे हन, एक नंबर दिखत हे। एकर बाद आलू ल डालबो, काबर फोरन ला तर देबो पूरा, एला मान के चला पूरा लाल कहत ला तर देबो, फिर आलू के तलात ले जल जाए। ओकरे बेला हल्का तल के आलू ल डालबो तो संग म दोनों ह तलाए। ओकर बाद भांटा ह तो तुरंत गल जाथे, जानथा तो। तो ओला ये सब तरा जाही तो हल्का से तलना रथे भांटा ल ओला। तो संगवारी हो, एती देख सकत हे देवा, ए दे, मतलब आलू अउ हे वाला डार डारे हे, कहत रहा हे देवा, भांटा ला अउ आलू। तो तलात हे बढ़िया, फिर टमाटर डाले के समय आइच गे हे कहत रहा। अउ एती देख सकत हे ला परसुराम ला, एकर नाल भुला जाथे मैं। परसुराम ला देख लेवा, एकर चारा पेट के मतलब पानी नहीं पचाए कहत रहा। हाँ। हमन के गाड़ी ल देखिस मतलब आना हे। अब बहुरिया ल गोठियात हे मोबाइल म। अब मोती भैया ओती कुकरी साग रांधत हे। अबे हा जानथा ना, अब गुरुदेव के सामने म थोड़ी चलही। एती दे मैं डालत हूँ टमाटर ला, देख सकत हा। अब बरी ओसने च अभी हमन के एती मसाला वसाला रेडी हो जाही, तेकर ले बरी ल डारबो लास्ट में, हुल तलना हे। अब ये तो हल्का तला गे हे कहत रहा। लास्ट में डालबो बरी ला, एती देख सकत टमाटर डाल डारेन। अउ एकर साथे साथ में आ जाही नमक। नहीं यार दोस्ती, हाँ। नमक डाल देबो। एक ठा आलू हे तो कूद दरिस का देवा, एकरो गोड़ हाथ आ जाही। चले पार करे हन। फिर तो काहे जाली मछी छींचत हन गा, कूद दिही त करही नहीं, एक ठा मछी कूद दिही त। तो संगवारी हो रे, नमक डालत हन करे, देख सकत हन। अब आजकल के नमक ह पीसी में नमक के संगवारी हो, हमन लोग लइका रहेन त जा रे दऊ एक मुठा लाबे नमक ला कहे दई बाबू मन गा। ओ अड़कड़ के ढीढ़ा नमक, हाँ। ओइच ला गरवा ल खवाना हे, ओइच ला हमन खान। लेकिन बढ़िया रहिस ओहा, एकर से केमिकल दुनियादारी से। पीसी नमक हे, कई घं डारे भौला के संगवारी हो भाई, ज्यादा नहीं डारा, फिर आकुर हो जाही तो उल्टा हो जाही, नहीं का? हाँ। त तेकर ला एला मिक्स करिहा कहत रहा हे देवा। एला नमक ला मिक्स करके टमाटर हा एमा बढ़िया मिक्स हो जाए गल के, एकर लिए हमला 2 से 3 मिनट एला ढांके बर लागही कहत रहा। अब एकर लिए जुगाड़ रखे हन हमन घर वाले, दे तोपना, ए दे तोप दे हन संगवारी हो। संगवारी हो, सब चीज एती रेडी हो गए हमन के, देख सकत हा एती सब्जी भी बन के रेडी है। आलू, भांटा अउ बरी, एक नंबर लसफसा बने, देख सकत हा। वो घर वाला देसी बरी पहली बार बनाए हमन, लेकिन घर ती बनाथे त अच्छा लागथे, त आज हमन गाड़ियों में बना के देखे हन, त एक नंबर बने है, देख सकत हा लसफसा मस्त। अब एती सब्जी ल उतारहा मैं ह, अब तहाँ कुकर में ते चावल वा डालबो, त फिर चावल बरी तहाँ खाबो करे। तो संगवारी हो, ए हरे देख सकत हा हमर देसी बरी, ए देवा। अब एला नान बूटी मैं ह ऐसे टोरथा, एती लुटुर लिया जैसे सानथा, अब ऐसे। ठीक है संगवारी हो, एक नंबर। घर में बनाथे तसने, घर से बढ़िया कहत हे। घर जैसा स्वाद विशाखापट्टनम में, नहीं का? अब एमे ला तो हमन खा वा के हमन जाबो सीपोर्ट वाला टोल मेरा, ओई मेरा मस्त सुतबो। और सुबह जो भी प्रोग्राम रही, तेला बताही कर देवा। देखे करा, कुछ भी गलती रही, तेला बताए करा, तो हमन आगे चल के सुधारबो। हमन वीडियो ब्लॉगर नो हन, छोटे मोटे ब्लॉगर हन संगवारी हो, तो देख देख के सीखत हन कहत रहा। तो मिलथन कल बहुत जल्दी नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, दबा के शेयर करिहा। अब बेल आइकन के बटन ला दबाए झन भुलाहा संगवारी हो। बेल आइकन के बटन ला दबाहा, त सबसे पहली हमन के नया नया वीडियो आही ते आप तक पहुंच जाही। नोटिफिकेशन तुरंत चल दिही। यूट्यूब में सर्च मारे में नहीं लगे कि दिले भले भाई ब्लॉग करके, यूट्यूब में सर्च मारे में नहीं लगे, सीधा वीडियो आप मन तक पहुंच जाही। त मिलथन।